jungle. జై సేవ నేడు ఆదిలాబాద్ జిల్లాతగా రాజ్గోండ్ సేవా సమిత జిల్లా కమిటీ వాట్వల్ సందర్భంగా అధ్యక్షత వహిస్తారు మావరు రాష్ట్ర వర్కింగ్ ప్రెసిడెంట్ కొరంగ దౌలత్రావు సాబున్కు ఆనే ముఖ్య అతిథిగా వాతరు రాష్ట్ర ప్రధాన కార్యదర్శి పేందూర్ సుధాకర్ సాబున్కు ఆనే ఇందుకే యవనలు రాజ్గోండ్ సేవా సమితి ప్రెసిడెంట్గా కామ్తుంగ్ సెమంతర్ మావరు జాతి పెద్ద మడవి రాజు సాబున్కు ఆనే మావరు మాజీ జిల్లా మేడి మడవి బలిరామ్ సాబున్కు ఆనే ఇంగే మావరు హన్ను పాట్లన్కు ఉండే మావరు ఇక ఆదిలాబాద్ సర్మేడి మావరు కుమ్రా సోనేరావు సాబున్కు నేను मायनलायनैतेके पांडीकुपल लिंगना त्रिशूल धर्मतुन प्रचार की सेरे मावर गोंडी धर्म गुरु मावर कोडप महाराजु साबुन को आने मावर एंप्लॉयीस नगा मावर समदीर मावर हेल्थ आफीसर को तरवात टीचर को हेड मास्टर को उंडे समदीर को मल्ला इदु రాజ్గోండ్ సేవా సమితగా జిల్లా ప్రధాన కార్యదర్శిగా నేడు యవనల్ మంతరు వాసుదేవ్ సాబున్కు అని మీటింగ్ తాకుస్వల్ సాబున్కు మా గోండ్ గోవారి రాష్ట్ర అధ్యక్షుడు మరి సెక్రటరీ అని మావరు బద్దెమని గోష్ఠి వడకకడితే అది కరాల్ గోష్ఠికి లబడ్ గోష్ఠికి తాను మయాంతడికి మైవడ్ ఇన్వాల్వ్ మావరు వకీల్ సాబ్ న్యాయవాది మావరు రాజ్గోండ్ సేవా సమితరు జిల్లా కార్యదర్శి సాబున్కు ఉండే సందీర్ వాతురుకు నా జైసేవ వేస్తే నేను బతల్మంత్ అని చెప్పుకునేకే 1962కు తెలంగాణ ప్రజా సమితి ఇంజవల్ ఉంది పుడిసికును బగటురున్నాగా బాస్టి కీసుకును నేను ఆదిలాబాద్ పడన ఆదిలాబాద్ జిల్లాతగా మత్తూరు ఊరు మా ఊరు కోయా కోయితోర్ पटाड़ी मचाल पुजारी टोयटन को बत्ते जागा सिल्वकने आसी मत्त अस्के अस्केडूर वेडिल को बहन की तेकायर इंजरे आलोचना कीसिकुनु आफीसर नगा संजी पूछकी तेके अरे मीक बतल मंत मेट राजली रांदिटो समदो मीव हुकूमत मंत मी कैदन समदो मंत मीकु ताकुस्वल पाजले मेट धर्मत सरी ताकते के मीक बदेमनी सरी पुटंत इंजरे अस्केडूरू आफीसर को वेस्तेरू ते धर्म అయితే बतल ताकू शर्मंतटू इतके नेडू पंचमुटित गोष्ठी तेन मी बदगिरी बचलेने राज्याल बदले माई बचलेन पार्टी वायंगिर बती मी पंचमुटित गोष्ठी करालू इंजिकुनु बतल की तरीते के नेडू मावरा अमर वीरुडू कुमरा भीमुना పొరలు ఇందుకే మూడు శర్మంతగిర్ బతి మీకు బతల్తర్ మేట్ రాజల్లి రాందిడి బతి మీకు రాజల్లి సాటి బతే కీసి మందని మీ బొమ్మిద్ సాటి మీ జంగల్ సాటి బతత్ సాటి మీకు బోరే డగు మందని ఇంజుకును పూస్కి ఇతకెస్కే బోర్మంతో డగుకు ఇంజుకుని ఇతకింగే మడవి రాజు సాబ్ మేధావి అని కోట్నక సోమ్జీ మాస్టర్ మేధావి సిడం మారు మాస్టర్ మేధావి తర్వాత ఇగే డగరి బాపురావు ఇందిరు ఉంది లక్ష్మీబాయి ఇందిరు ఆదిలాబాద్ ఉండక ఇవి వీరు కీసుకుని ఇతకేస్కే మళ్ళీ బహన్ की तेकांत जरितके मरी बोन का सोते कांत जरे सोमजी मास्टर अनि मडवी राजु मोटगा समदीर संजकुनु इतके मल्ला इगे मा दौलतराव मोक्सन और बाबो संकटराव मोक्सल गिरे इगे काम तुंगदूर अस्के मल्ला एमजी गोपाल इन्वालू मागा सब कलेक्टर मत्तके उन पूछके और बतली तो మీకు పంచముట్టి మంతకి పంచముట్టిత బోర్ మంతిటం మేమట అదే మీ పంచముట్టితోనే నిమెట్ దాకుసన చెప్తే మా పంచముట్టితగా కోయితోర్ పటడి మచ్చల్ పుజారి టోయిటల్ నమోడ్ సియోం జాతి నుర్మంతం సార్ ఇంజకునితకే సియోం జాతి నుర్మన్ తిడితే మేడ్ సియోం జాతి ఉంది ముట్టితో హటు సియోం బటన్ మీరికి తప్పిన బదే కామ్ తుంగతే నిమెట్ ఉంది ముట్టితో హట్ ఇంజరే హన్ వేస్తే రస్కే बतलपुर दोस्ते का अंत इंजकुनितके मागते डगुर भीमराव साहब मंतरू ओनगा सొందన इंजकुनितके और राजकीय संजी उंदी 15 साल को रोतल पेशिवकने
मत्तोर असके ओन का सोते के और बतली तो नन बदले वालते वासिकुन मीकुन बतलिंजे नन वड़कक बहनिंजे वड़कक इंजे कुन इत्ते निम्मे इनके निम्मे लीडर गा वाइमा निम मोक्सल गा वाइमा मा जाति तोर वेर्तन इंजर वारा इंजे कुन ओन के इते कसके मला पोटी मोकसलु पुस्किसी बतल कीते का अंत इंजे करते और भीमराव साहब बतली तो नेमोट राजलीर करले बती माव राजीर कम सिले राज बूढ़े माता నేను బతల్ కియానని చెప్పుకునేతకే అస్కే నేను బహను ఇందుకే దళిత్ మంత్రి దళిత్ ఇంజకునితే రాజ్యాంగం లీకి తోర్ బోరు బాబా సాహెబ్ అంబేడ్కర్ ఆందూర్ అంబేడ్కర్ ఇంజకునితే నేను జో యసిర్ మంత్రి మాలా మహార్ ఉండే ఇతకే అంబేడ్కర్ జమున్ బోర్ పాటించర్ మంత్రో ಊರ ಗತ ಚರಿತ್ರಗಿರ್ ಬತಲ್ ಮಂದತ್ತೆ ಅದನ್ನು ಊರು ಸುಟ್ಕೀತರ್ ಮತ್ತೆ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ತಲ್ಪೀತರ್ ಹಾನ್ ನಿಮೆಟ್ ರಾಜಲಿ ಇಂಜೆ ಮತ್ತೆ ಕಾಯೋ ರಾಜೀರ್ ಕಮ್ ತಾಕುಸ್ವಲ್ ಮೇವ ತಾಕ್ಸರ್ ಮಂತ ಬತಿ ಬೋರ್ ತಾಕುಸನ ಇಂಜೆಕೊನು ಅಸ್ಕೆ ಬತಲ್ ಕೀತರ್ ಇಂಜೆಕೊನು ಇತ್ತಕ್ಕೆ ಅವರು ಪೊಟ್ಟಿ ಮೊಕ್ಸಲು ಕೋಸರ ತೋರ್ ಪೊಟ್ಟಿ ಮೊಕ್ಸಲು ಅರೆ ಡಿಂಕ ಭೀಮಾಲ್ ಬಂತರು ಡಿಂಕ ಭೀಮನು ಓನ ಪೊರ್ಮುನೆ ತತ್ತೆ ಕಾ ಅಂತ ಇಂಜೆಕೊನು ಅಸ್ಕೆ कुमराम भीमुना పొరల్ మూడ్సికొను తేమెమోడ్ కుమరాం భీమున మోట్ ఊన ఆశయం బతలాందో నమోడ్ తుంగాంతో మింజకునేతకే అస్కే కుమరాం భీమున బతలాందో కుమరాం భీము బతల్ కీతో రద్దో నేను హైమాండార్ప్ సాబ్ వాసికును మీకు లీకీతోరు లీకీసికున్ మీకు వడకొలి జాగా నివిడి కీతోరు ಅವು ಜಾಗ నేను ನರುಮ್ಸಮ್ ಅಂತ ಅವೇನು ನಿಮೆಟ್ ನರ್ಮೂಸರ್ ಮಂತಿಡಿಂಜರೆ ರಾಯ್ ಸೆಂಟರ್ ಕುನು ಮೇಟ್ ಬಾರಿ ನಿಮೆಟ್ ತಹಬಿಟ್ಟಿಂಜರೆ और MG ಗೋಪಾಲ್ వేస్తోర్ అస్కే మరి కుమరాం భీమున్ గురించి కరికియన కుమరాం భీమున్ గురించి బతల్ కీతే కాంత ఇన్వడును భారీ తచ్చికొను ಅಸ್ಕೆ ವೆಹವಲ್ ಇರ್ಬೋರ್ ಇಂಜುಕುನಿತ್ತಕ್ಕೆ ಅವರು ಪೂಜಾರಿ ಕುಮರಸೂರು ವೆಹ ಅಂತಾರೆ ಇಂಜುಕುನಿತ್ತಕ್ಕೆ ಸೊಂಜಿ ಮೋವಾಡು ఉంది 8 రోజుకు ಮಂಜಿಕುನು ಅದು ಒನ ಕುಮರಾಂ ಭೀಮುನ ಚರಿತ್ರೆ ಲೀಕಿಸಿಕುನಿಗೆ ಸಾಮಲ ಸದಾಶಿವ ಇಂಜರೆಗೆ ಗೆವರೋರ್ ಪೆರ್ಸೋ ರಚಯಿತ ಇಗೆ ಮತ್ತರು ಓನ್ ತೋಡೋ ಕೀಸಿಕುನು 7వ ತರಗತಿ ನಾಂಟೆಲ್ ತಗ ಕುಮರಾಂ ಭೀಮುನ ಚರಿತ್ರೆತು ಲೇಖಿ ಪಜ ನೇಂಡ್ ಅದು నేడు సాహు రాజు ఉండే ఇంకే ఉంది కమాస్ కమ్ ఉంది 100 రచయితలు తోడ నేను కుమరాం భీమున చరిత్రతోను ಬಾರಿ ತರವಲ್ಲರ್ಥ ಅದು ತರಂಸಾಟಿ ಬತಲ್ಕೇನ ರಾಯ್ ಸೆಂಟರ್ ಕುನ್ ಚೊಗೊಡ್ಕೇನ ಮಾ ಜಾತಿತ ಪಂಚಿ ನಿಮ್ಮುಟ್ಟಿತುನ್ ತಾಕುಸನ ಐತೆ ಬತಲ್ಕೇನ ಎಂಜಗುತ್ತೆ ಮಾ ಸಂಗಮ್ನ ಬತಲ್ ಪೊರಲ್ ದೋಸ್ತೆ ಕಾಂತ ಎಂಜೆಕೊನ್ ಪೂಸ್ಕಿತೆ ಕೆಸ್ಕೆ ಮೇಡ್ ಬೋರಾ ಅಂದಿಟ್ಟು ಎಂಜೆ ಪೂಸ್ಕಿತಾರೆ ಇತಕ್ಕೆ ಅಸ್ಕೆಡೂರ್ ಬತಲ್ ಇಂತಗೆ ರಾಜ್ಗೋಂಡ್ ಇಂಜರ್ ವೆಹಂದೀರ್ राजगोंड इंजे वेहंदीर अस्केडूर और पाटल इंजे वेहंदीर चलते राजल इंजर वेहंदीर मोक्सल इंजर वेहंदीर बतल इंजी कुन इतके इसके मेट दूसरो बते दोस्मट राजगोंड सेवा समिति इंजे एने दोसट इंजिकुनु राजगोंड सेवा समिति పొరల్తును ఆలోచన చేసి దోస్తేర్ ఇతే రాజగోండ్ సేవా సమితి ఇతకే ఉంది జాతి తాయో మా జాతిత రీతితగా కోయితోర్ పటాడి మచాల్ పూజారి టోయిటల్ ಈ 4 ವೀರ ಇತಗೆ ಸಿವೀರ ಅಂದು ಇತಗೆ ವೀರ್ ಬೋದು ಒರಿಜಿನಲ್గా ಗೋಂಡ್ ಮಂದ 100 ಒರಿಜಿನಲ್గా ಪಟಡಿ ಮಂದ 100 ಒರಿಜಿನಲ್గా ಮಚ್ಚಾಲ್ ಮಂದ 100 ಒರಿಜಿನಲ್గా ಟೋಯ್ಟಲ್ ಮಂದ 100 ಓನ್ ಗೋಂಡಿ ಧರ್ಮ ಕೋಯ ಪುಣ್ಯಂ ಸಂಸ್ಕೃತಿ ಓನ್ಕು ಕರೆ ಮಾಸಿ ಮಂದ ಅಂತ ಆನಿ ಬತೈಸಿಲ್ವಕನೆ ಮತ್ತಕ್ಕೆ ಓನ್ಕು ಬತೈಸಿಲ್ ಅಸ್ಕೆ ರಾಜಗೋಂಡ್ ಸೇವಾ ಸಮಿತಿ ತಯಾರು ಕೀಸಿಕುನು మరి డింక భీమాన సొందన ఎంచుకునితే అస్కే పొర వర్ణల్ మచ్చిలే పొర వర్ణల్ మల్వేసొత్తకే మోవాడు ఆత్రం కొండున్నారు సొంజుకును 35 మంది పొర వర్షికును కుమ్రా భీమున జెండా చడికి ఇవ్వాలత చడికి పజ అక మడవి మాణిక్రావు ఎందుకే మారుతారు మడవి మాణిక్రావు అని సిడం సూరు మాస్టర్ ಊರ್ಗ ಬತ್ತನ್ ಜತ್ತಾನ್ ಕೊಹ್ಸಿಕೊಂಡು ಉಪಾಧಿ పొందవలేరందితే ఊర్ಗ ಮೂಲ అని ಸುತ್ತೆ ತೋಡ ಮತ್ತಕ್ಕೆ ಅರೆ ತಿಂತಾಡು ದಾಂತಡು ಮಾವ ಚರಿತ್ರ ಬತ್ತಲ್ ಮಂದರಿ ಜರೆ ಕುಮ್ರಾಂ ಭೀಮು 1/9/1947 ತಪ್ಪಿನ ఉంది ಬಂಡತಗ ಲಿಹಿಕೀಸಿಕೊನು ಅದು ಚರಿತ್ರತುನು ಬಾಹರಿ ತರವಾಡ್ ಸಾಟಿ ಅದು ಕಾಮಾತ ಅಸ್ಕೆ ಬತ್ತಲ್ ಕಿ ತರಿತಕ್ಕೆ ಬದ್ದಮನಿ ಮಾವ ಮೀಟಿಂಗ್ ತುಂಗನತ್ತೆ ಮೊದಲು ಬಾಂಡೆ ತುನ್ ಪಾಸಿಕುನೆ ತುಂಗನೈತಾರೆ ಅಸ್ಕೆ ಏಕೆ ಗೋಯಲ್ ಕಲೆಕ್ಟರ್ ವಾಸಿನ ಕುಮ್ರಾ ಭೀಮುನ ವರ್ಧಂತಿತ ವಾಂತನಿತೆ ಓನ ಬಾಯಕ್ಕೂ
ಓನ ಬಾಯ್ಕೋ ಪೀಟೆ ಮಂಜಿಗೆ ನನ್ನ ಕುಮ್ರಾ ಭೀಮನಾಗಿತ್ತೆ ನನ್ನ ದಾಂತನ್ ನನ್ನ ವಾಂತನ ಜಿಗಿರುತ್ತೆ ಕ್ಯಾಸ್ಕೆ ಮೆಸ್ರಮ್ ದೇವರಾವ್ ಕೇಸಲಪುರ್ತವರು ಓರು ಮಂಡಲ್ ಸಮಿತಿ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಮತ್ತವ್ರು ಓನು ಡ್ರೈವರ್ ಬರೋರು ತುಡ್ಕಲ್ ಮಂಜಿ ಕುನ್ ಈ ಬತಾಂಕ್ ಇವಲ್ ಮಂತ ಈ ಜೀಪ್ ಮಂಜಿ ಬತಾಂಕ್ ಇವಲ್ ಮಂತ ಈ ಮೇಡಮ್ ಇಂಜಿ ಕುಂತು ಜೀಬ್ನಾಗ ಒಂದು 100 ರೂಪಾಯಿನ ಸೇರ್ತು ವಾಡ್ಸಿಕೊಂಡು ಪೊರೋ ವಾಸ್ತೆ ಕ್ಯಾಸ್ಕೆ ಸೂಡ್ಸಿಕೊರು ಅರೆ ಇಚ್ಚೋರು ಕೇಳತಾಗ ಜೀಬುನ್ ವಾಸ್ತೇರು ಇಂಜಿಕುನು ಇದು ಕೀತ್ ಪಜ నేడు అగ్గ 1962కు తెలంగాణ ప్రజా సమితి సొత్తైతేకే 1972 వానకే राय सेंटर को रिकान्स्टेंट की वाला आता तस्के हैमांडार पुली की तद्दन किया के राजगोंड सेवा समिति किया के अस्के मडवी राजुनु ಮೊದಲು ರಾಜಗೋಂಡ್ ಸೇವಾ ಸಮಿತಿ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟು ಕೋಟ್ನಾಗ ಭೀಮರಾವ್ ಮತ್ತೋರು ಓನತ್ತು ಓಂತೆಂಡ್ತು ಪಜ ಮಲ ಮಡವಿ ರಾಜು ಇತ್ತೆ ಧಾನೋರತ್ತೋರು అని ಓನ ಪೀರಿಯಡ್ ಮಾರ್ತ್ ಪಜ ಈಗ ನಾಕರು ಮನ್ವಲ್ ಮಡವಿ ರಾಜು ಸಾಬುನು ರಾಜಗೋಂಡ್ ಸೇವಾ ಸಮಿತಿ ಕೀವಲ ಆತ ಇತಕ್ಕೆ ನೇಡು ಇದು और कम से कम 20-25 साल की 30 साल ఇది రాజగోండ్ సేవా సమితికు అధ్యక్షుడిగా మంతోరు వాటి పదవి పీసుకుని రోన్ మూలత గుచ్చిమన్నే కాయో పదవి తగ బతంగ్ పూలమాలలకో సిల్వేతో లడ్డూ జిలేబింగో బీర్ బిర్యానీగో వాంతంగ్ ఇన్వలాయో తెకే మా ಜಾತಿ ತಗ ಕೂಟಲ್ ಇರ್ಮಂತೇರ್ ಚೆವಡಲ್ ಇರ್ಮಂತೇರ್ ಮೂಕಲ್ ಇರ್ಮಂತೇರ್ అని ಹೂಸರ್ಕ್ ಮಂತೇರ್ ಇತಕ್ಕೆ ವೀರುನ್ ಬಹನ್ ವಯನ ಇತಕ್ಕೆ ಚೆವಡಲ್ ಇರಿತಕ್ಕೆ इंग्लिश वड़कते के करे मायो उंडे दूसरो बतंगे भाषा वड़कते के करे मायो अदेन साटी केवक मंजिगिरे चौडलीर काल्क मंजिगिर कूटलीर बानीते मावा जागनग वेहिकल सोनो सिलसते बतंगे सोनो अदेन साटी वेहिकल इन्वक्ने मौड कूटलीरु उंडे बतलु कड़क मंजिगिर गुड्डीर इतके माक बते लिटरेचर तुन वड़कवायो अदेन साटी कड़क मंजिगिर गुड्डीते ऊसर किंजकुनितकिंगे वांतेर मावरुनु बतंतेर बुज्जिडी कीसिकुनु ऊರು ಎಂದಕ್ಕೆ ಪಾಲಲ್ ರೋನೆ ಮನಂತೋ ನಾಟೆನ್ ಮನಂತೋ ಪಂಚ ನಾಟೆನ್ ಮನಂತೋ ಬತೆ ಬ್ರಹ್ಮ ಪುಡ್ಕುಂದಾದ ಬಾರಿ ಪೆಸ್ಸಿಕುನು ಊರು ಕೇವಲಿ ಮನಂತರಿ ಇತಕ್ಕೆ ಮಾ ಜಾತಿ ಈಚ್ವಿರು ನೆರುಸ್ವಲ್ಲಿ ಪಹಜಿಲೆ ಎಂಜೆಕುನು ಇದು ರಾಜಗೋಂಡ್ ಸೇವಾ ಸಮಿತಿಗ ಬತಲ್ ಕೀತೋ ಮೆತ್ತಗುಂದಿ ಉಂದಿ ಚೊಕೊಡ್ ಸರ್ದೆ ತಾಕುಸನ್ ಅಂಜರೆ ರಾಜಗೋಂಡ್ ಸೇವಾ ಸಮಿತಿ ಚೊಕೊಡ್ ತಾಕುಸನ್ ಅಂಜರೆ ಇದೇನಾಗ ಇತಕ್ಕೆ ಮಾಯನನ್ಕು ಮೂಂದು ಗೋಷ್ಠಿ ಮನಂತ ಬೋನ್ಕೆ ಮಂದಿ उन्दी बतलु गोष्ठी केंजवल मनंत उन्दी बतल बोंद मनी वेरुसवन वाकत मनंत उन्दी बेरे तुंगवल मनंत अदेन साटी संघर्ष सलहा सेवैन वल मोंद गोष्ठीनुन पीसिकुन कीतके नेडु मावरु करीतूर ऊरस्के कम्मी मत्तेरु इनके मावरु वकील साहबु तरवत पेंदोर गोपी वकील साहबु तरवत डॉक्टर चंदू साहबु वीर करीने पूजूरे वाते मोट इन जाति तुम कीनतोमते हान जाति तुम कीनतोम जरी के इतके मावरून मुने वयसी वाकने अके वोसिकुनु बतल केंतेरु हैदराबाद नग वेसिलते दूसरो पट्नाल नग हक्कुल पोराटल कुन परो समदो लपांगी करू सांतेर लपांगी करू सिकुनु वीरुन काम तुंग सीवकने बिगड़ी केंतेर इनके आतल परिस्थिति इनके ताक्सर मंत इनके आतल परिस्थिति ताक्सर मंत देन साटी अस्के 72 तग्गिरा आन आतपज मोड़ तैयार की सर मन्ने के चौकड़ की सर मन्ने के 1985 राजगोंड सेवा समिति वद्दुनिके तैयार की सिग्गने आदिलाबादे इगे आफीस मत्त इनके इगेटूर इगे चाहकटी काशीराव तरवात वीरी गेटूरे वेलिटी लोकूरु तानगा प्रेसिडेंट का मंजिकुन कीतके वारो दयानंद इनवल वकीलु ನಾನು ಹೈದರಾಬಾದ್ ಅಂತ మీకు ಸಮದೋಕಿಂತನ ಜವರಿಗೆ ಈಗ ಹೈದರಾಬಾದ್ನ ಬಸ್ ಉದ್ದು ಮಾಡು అని ನಿರ್ಮಲ್ ಸಂಜಿ ರೈ ಮಾಡani ವೀರ್ ಸೀತಾ ಪೈಸನ ಮಸ್ತ್ ಮಜಾ ಕೀಸಿಕೊನು ಏನು ಕೈ ಮಾಡು ತಕೆ ಅದನ್ ಮಲ ತಾನ್ ಕರಿ ಕೀಸಿಕೊನು ನಮ್ಮಳ ಬತಲ್ ಕೀತೋ ಮೆತಕೆ ಡಿವಿಜನ್ ಕಿಯಾನ ಎಂಜರ್ ಕೀಸಿಕೊನು ಈಗ ಆದಿಲಾಬಾದು ಕನಕರ ಪೆರ್ಸಪೆಂದ ವತುನ್ ಸೂಡನ ಎಂಜರೆ ರಾಮ ಇಸೊನ್ನೆಕೆ ಈಗ ವಾಸಿಕೊನು ಈಗ ಆದಿಲಾಬಾದು ಡಿವಿಜನ್ अध्यक्षुल एनिके कयन जर्मा और मड़वी राजू साबुन के आदिलाबाद डिविजन अध्यक्षुड़ कीते के वेलेटीर वेरेटीर मत इन बोरे उच्ची वड़कनैते तेचिन सोडी माड़ बारी तेके लाल झंडा नीली झंडा
ಅವು ವೈದ್ಯ ಕ್ಯಾಚ್ ಕಿ ಸರ್ ಮದಂತ बतल की तकांत जरे तेका वो लाल झंडा नीली झंडा नूर महागा वेलेटिर वासिकुनु बतंगो की सर मते कादेन साटी राजू साहब उनके नीक बते वेरे मंदरते वेरियंत गिते नाग बते वेरे सिले जरी तोरो और गच्चितंगा धैर्यंगा निल्सिकुन नेड कीतक नेड बतल कीतमु जोड़े घाटनगा कुमरम भीमु वर्धंतितुनु बचले बाम को दोस्ते गिरे केंचिलोम నేను తయారు కీతం నేను కేసలాపూర్ దర్బార్ తగా మెస్రూర పెరసపేందగా గిరే నిమ్మె డగూర్ నానా డగూర్ ఇంజరే मूरांग कोई करते गोरेंग कोई करते खोर कोई करते इंजरे बतंगो कीते के तानगा गिरे 0 मते राजगोण सेवा समितलो 800 रुपया सीसीकुनु नेंडु तान तेस्तोमु नेंडु जोड़ेघाट बंदायर बतल नेंडु केसलापूर बंदायर बतल నేను కుమరం భీమున పొరలు బందాయర్ బతల్ ఈయన తయారు చేసుకున్నాను నేను ఇక నాకు కుడి ఎడమ వీరు మడవూరు వేరే జిల్లా మేడి మత్తోరు వేరే రాజగోణ సేవ సమితి ప్రెసిడెంట్ మత్తోరు బహను కీసుకుని బతలో కీతము కీపజ నేను ఇది మర్స్కొల్లూర రాజాందు రామ్జీ గోండ్న రాజాందు ఇందుకే ఇది వాటర్ ట్యాంకున్ కరుముంది మర్స్కొల్లూర పెరసపేంద మఠం మత్త तान वरु मावरु जियोलॉजिस्ट ITD जियोलॉजिस्ट वासी सर्मलु तान आकपाई कीसिकुनु नेड अग बतलो उंदी स्कूल दोस्तेर नेड मर्स्कोलूर पेरसपेंद जागा सिल्वाकने आता सिर्फ सत्तिक मंत बगा सत्तिक इनका पार्क नग मंत नेडु मा अदृष्टम बतलिते मर्स्कोल काशीराम MLA मत्तोर देवसव राजल MLA मत्तोर इन आसिकुन नेडु राय सेंटर कुन तरुसवडगा नेडु ताकुसन साटी राजगोण सेवा समिति तैयार कीतमु अदु उद्देश्य नेंडु 30 साल किनलु मडवी राजू साबु अनि के मनवलिंदके जिल्ला मेडी वीरगिरी तैयार कीते पॉलिटिक्स मనంత राजकीय बगमन वल गमనంత कोटनग भीमराव कांग्रेस मडवी राजू साब BJP गोडम रामाराव तेलुगुदेशम ऊर वीरुनिगी तच्ची वेदिकतगा ಒಪ್ಪುಸ್ನುಂ ಕಾಮ್ ತುಂಗ್ದುಂ నేడు సముద్ర డామ్రల్ ఇర్మంతేర్ సిల్వసతే హక్కుల్ పోరాటం నేను సముద్రలోలి కీంతరింజికు నిత్తకే రాజగోణ సేవా సమితి ఆశీర్వాదమాందు రాజగోణ సేవా సమితి నేను తాకుసన తే ಇದು ತೇನ್ ಕಿಯಡ್ ಸಾಟಿ ನೇಣು ಬತ್ತಲಿತೆ ದಿನಗ ಸಿಯೂ ಜಾತಿ ನುರ್ಮಂದ ಅಂತೇರ್ ನೇಣು ಮಾವರು ಸುಧಾಕರ್ ಸಾಬು ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಮಂತೋರಿಂಜುಕುಣಿತೆ ಮೊದಲು ರಾಯಸಿಡಂ ಜಂಗು ಮತ್ತು ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ इतके मा कोया गोष्टी ते और वेंजर इंतेरू मला इंगे दूसरो गोष्टी ते पर्दन इंतेर पुंड पटाड़ी इंतेर बतल इंजकुने इतके और ओरिजिनल पर्दनो सिल्वेसोते नकली पर्दनो ओना ओरू करिकी वर्षाटी मंता हाने मचल इरिंजकुने इतके मावा केळता राजुल कुनु पूजा कीवली पूजर किंजकुनिते नाटना पेन कुन पूजा कीवली नमोड राजली रांदटू इवन नेरुसेरे नेंडु तत्त तोटी तक माव पाठ वेसुड़ी वेवली वीर पटडुरीते माకు మార్గదర్శకులకు ఇవేకును సంబంధం నేండి చిన్న భిన్నం కేనజకునితకే డగు డగు వెడిల్కు మీరే మాసి మత్తేర్ అదేం సాటి నేను పాండి కుప్పల్ లింగన ధర్మతున్ పియానజకునితకే गावगढ़ पेनगढ़ वरवगढ़ राजगढ़ मुठवा पोयनवली सियम अंत నేను ధర్మతు నమ్మడు నెరూస్తరే తాకు సాటి నేను రాజగోణ సేవా సమితి పొరడే నేను తాకు సమంతమితగే నేను హిస్టారికల్ మంత రాజగోణ సేవా సమితి నేను మాకున్ బోరే రాంగ్ సీతకే అట్రాసిటీ కేసు దోస్వల్ మంత నేను మావ బొమ్మినున్ బతంగమని ఓయివైతకే బొమ్మి ఒవ్వకనే ఎందుకు మాకు చట్టం మంత मोड़ बतई कियानजुकुनिते माक तीर्मानम कीतके मा फाइनल मंत ते ईतंगु बतंगो कीतके मला दूसरो सार सीचिलूर मा जिला मेडियर मीटिंग आयवैते नेड अगर तुंगटू अद क्लब ना तुंगट इद क्लब ना तुंगट अद क्लब ना तुंगट जते इन कीते बहाना आयर इंजकुन बतल कीतमु अग उंदी इनके अग राजगोण सेवा समिति उट्नूर तक बिल्डिंग मंतदु अद फकीर गुट्टैंदे फकीर गुट्टंजुकुनिते माकिदु ಈ ಜಾಗ ಮಾಕ ಸೇಮ್ಟಿಂಜೈತೆ ವರು ಸುಂಕರ್ ಇನ್ಕು 10 ರೂಪಾಯಿನ ಕಲ್ಲು ಹೊತ್ತಕ್ಕೆ ಈ ಜಾಗ ಸರ್ಕಾರದ ಸಾರ್ ಇಂಜೈತೆ ಹೊತ್ತಕ ಸಂಜೆಕೂನು ಮೋಡ್ಕೆ ಏನೈತೆ ಇದು ಮಾ ಏ ಹಮಾರಾ ಹೈ जे ಇಂಜರ್ ವಾಯ್ ಮಾಡು ತುಡ್ಕೋರು ಪಾತಕ್ಕೆ ಮೋಟ್ ಇಂತಟ್ ಕದೀಮ ಅಕ್ವಾಮ ಇಂತಟ್ ಏಜೆನ್ಸಿ ಇಂತಟ್ అని మావ రాజ్ ఇంతట్ అని తొడుకోరు మావ ఇంజకున్న ఆత్మైతే చూడడానికి మేటు బోన రోన్ బుల్డోజర్ దోసత్ ఇంటితో వెహటు
मोर दोसले तैयार मन तो मिंजुकुने अरे वो काजीमा कम काहे रे जाओ इंजुकुने तके मला फकीर गुट्टा इंजर मते बहन मనంత जम्मा అయితే मोर फकीर गुट्टा అయితే नोड पदितुन को यान तो मैं वपान तिड़के अरे वो डुकर को काटे तो हम अरे देव खराब हो जाता है इंजुकुने ते अस्के जमे मा इंजुकुन बतल की तो गुसड़ी गुट्टा इंजर पोरोल दोस्तिकुनु अगा उंदी जागा कीते का टोंगरन पिंकु अके जमगावता बाईक वासिकुनु अवेन तैयार कीसुकुन नेड कीते परमिशन से इमड़सिले अस्के अगर बतल की तुम बुजूरे आह्वान पत्रिका इंजरेन कीसिकुनु ఊరుకు నోటీస్ సీతం గ్రామ పంచాయతీలో చేసి ఐఏఎస్ ఆఫీసర్ వాసికును నారేలు వస్తేనే ಮತ್ತೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಯ ನೆಂಜುకుని ಕೀಸಿ ಗೀತೆಕಾಗ నేను ರಾಜಗೋಂಡ ಸೇವಾ ಸಮಿತ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಆತ నేను బతం ಗೋಷ್ಠಿ వర్తేగిరక ఆత హీను ఇందుకే రాజు సాబు అని వీరు ముందే నన్ను వీర గొప్పతనం వడుకోవాలి అవసరం సిల్లే బారించుకుంటే ఊరు తుంగత కామ్ మంత బచ్చోల ఆపతి వాతేగి తుంగసికు నేడు సందీర్కు మా ఉంది మత బత్తలు ఎంచుకుంటే చిల్లల్ సాయిదగ వాయన చిల్లల్ సాయిదగ మా ఊరు వాయన తహసీల్దార్ మా ఊరు ఆయన ఎండిఓ మా ఊరు ఆయన డాక్టర్ మా ఊరు ఆయన ఇంజనీర్ మా ఊరు ఆయన ఎస్ఐ మా ఊరు ఆయన అయిన వాళ్ళు కీచుకును బతల్ కీతమిత్తకే సబ్సిడీ భీమరావు సాబ్ మినిస్టర్ మనకి మాకు సబ్సిడీ పాజిలే గోడమ రామారావు మినిస్టర్ మనే మాకు సబ్సిడీ పాజిలే ఎంచుకుని ఊరు కరియర్ కరివేసొన్నారు పోస్ట్కు ఎన్టీ రామారావును గిన్నెదరి మత్తడి గూడ ఇక కేసుకుని బతల్ కీతమితే మేడు బతై వేహవల్ మతే వేట మా ఊరు డగూర్ మాయనల్ గోడమ రామారావు సాబ్ మనతో ఓర్ బతల్ వేస్తే కద్దు ఎంచుకును నమ్మటు समझिर कोटनग भीमराव मडवी राजु वीर बचले पार्टी नूर मत वनकीते अरे मीरंत यूनिट उन्नदरी एनटी रामराज मादंत ఒకటే మాట ఎంచుకునితకే నేను వీరుకును టీచర్కును తయారు కీసుకుని బతల్ కీతం వీరుకుంది పొరల్ దోస్తో మినీ కలెక్టర్ వీరు బతల్ లిహికీతకే అదే గీసుకుని తయారు కీసుకుని నేను ఇన్నకే మాకు బతల్ ఆత మళ్ళా ఉంది కాంకుని అగ్గి దొరాలలే ఉంది కాంకుని పొరకాల దొరాలలే ఉంది బతల్ గడ్డి దొరాలు వీరు వాత్ పదే ఎందుకే మా ఊరు వేరే ఎందుకే ప్రభాకర్ సారు తర్వాత మా ఊరు అర్క వసంతరావు చందు సారు వీరు మా కుమరా బాలు వీరు మెడియూరు కాండి రసకే ఊరు గోణవన సంఘర్షణ సమితి దొస్తికును ఈకే హక్కే కీసి హక్కులు అటవీ పోరాటం సంజి చేయనని భీమన్నను దేవపూర్ రూప పైర్నింగ్ కీస్తారు మళ్ళీ తాంతోడనే వాసి ఇంద్రవెల్లిత మత్పద రాజగోండ సేవా సమితి అంబులెన్స్ మొత్త అది అంబులెన్స్ను డాక్టర్ సాబున్కు చేసుకుని నిమెడు తిరిగటించుకుని గీతకే నేను రాజగోండ సేవా సమితి పొరలు వాసికున్న సంధానకే లాస్ట్ బతలాత ఇంద్రవెల్లి పొత్తు పద తెగే తాంతర్ మున్నే బతలు భీమరావు సాబును అరెస్ట్ కియం సాటి సోమ్జీ మాస్టర్ని అరెస్ట్ కియం సాటి మడవి రాజును అరెస్ట్ కియం సాటి ఉండే మా వెడిల్తో అరెస్ట్ కియం సాటి కీతకే అస్కటోర్ కలెక్టర్ మేమెటు చొకొండా కామ్ తుంగంతిటు వాటిన బతి నిమెటు జర ఆగటు ఇంజరి వేస్తకే అస్కే ఆపుసికుని కీతకే ఇంద్రవెల్లి పొత్త ఇంకే పహను వెడిల్ పాజిలే వెడిల్ సిల్వేసొత్తే కాయో ఇంజుకుని ఇత్తకే మరి బోరు ఇతకే భీమరావు సాబ్ నా సొత్తే అరే నిమెడు మాకున్ తుంగమటే ఇచ్చేట నీ ఉంటే మళ్ళీ బాగా భారీ వాన్ తిట్టించేతే మోడు బద్గోష్ఠితే బతల్ కీకోమెంజరి ఇత్తకే అస్కే మాకు బతల్ తెరుంది పవర్ సీతకే మాకుంది బతల్ తెరు పదవి సీతకే నమ్మడు తుంకోమెంజరి ఇత్తకే అస్కే ఈ రాజగోండ సేవా సమితి అనుబంధంగా గోండ్ వెల్ఫేర్ అడ్వైజర్ కమిటీ ఇంజరే ಇದಕ್ಕೆ ITD ಏತಾಗ ಕಮಿಟಿ ವಾಡ್ತಾರೆ ಅದು ಕಮಿಟಿ ವಾಡ್ತಕ್ಕೆ बता लिखी तक नन कुर्सी तक उच्ची बता की नागिर बोरते लिटरेचर माइनल करीतोर माइनल वरो चोकोटनोर मंदन के ग्रुप 1 करीतोर वरो मावरो तुकाराम साबुनु ओनुंदी APO जनरल गा तच्चिकुनु ओनकुंदी वीसा जरकना चेक पवर सेसिकुनु बतल कीते का अंतते नेन राय सेंटर कुन कांस्टेंट कियाना నేను రాజగోండ సేవా సమితి ద్వారా తాకుసన్న నేను కుమరాం భీమున ఆశయ సాధన కియన నేను హైమాండార్పు రిపోర్టును ఇంప్లిమెంట్ కియన ఇంజరే నార్నాಟಕ ಕೇಸಿಕೊಂಡು ಅದು ಗೋಷ್ಠಿಂಗ್ ಕೀತ್ಪದ ಮಡವಿ ರಾಜು ಆತ್ಪದ ಇದಕ್ಕೆ ವೇರ್ ಮಡವಿ ರಾಜು ಅಂತೊಡವಿ ಸಮದು ಇಂಪ್ಲಿಮೆಂಟ್ ಕೇಸಿಕೊಂಡು ITD ತಗ ಮಾವ ಪಂಡ್ಸ್ ಮಂತ మరి పంచముట్టిత గోష్ఠి సిడ్మంత ఇదినా బతల్ కేనా ఇగే VTD కియనా आग ITD कीना VTD ITD మీరికి ఇవ్వాలి సాటి రాయ్ సెంటర్ కామ్ తుంగన అంజరే
ಸಂಘರ್ಷ ಸಲಹಾ ಸೇವಂಜರಿ ರಾಜಗೋಂಡ್ ಸೇವಾ ಸಮಿತಿ ರಿಪ್ರೆಸೆಂಟೇಷನ್కి ఇవ్వలు ಸಂಘರ್ಷ ಸಮಿತಿ ಬೇರೆ ಲುಲಿకి ఇవ్వలు మళ్ళా ఇది మా సలహా సీవాడు సాటి ಬೇರೆ ರಾಯ್ ಸೆಂಟ್ರಲ್ ಜಿಲ್ಲಾ ಮೇಡಿಂಜುಕೊಂಡು ಕೇಸಿಕೊಂಡು ಸಮದು ತಯಾರು ಕೇಸಿ ನೇಂಡು ಇಚ್ಚರ್ ವೇಳೆ ತಯಾರಿಕೆ ಇವಳಾತ ಬಾರಿಂಜುకుంటే నేండు బత్తలు ఆత ఇంజుకున్నెత్తకే ఆదిలాబాద్ జిల్లా తగ్గిరే మాకు జిల్లా హెడ్ క్వార్టర్ అని మా రాజాందికి జాగా పాజులు ఎంజుకున్నెత్తకే రాజు సాబు అనే మాवर वासुदेव साहब वीर संतकम नेगे तैयार की थे 4 साल पीता 4 साल को 4 साल तहसीलदार मावूरे समदीर मावूरे बती कानून मावा आयो तो इन तैयार की मावा अदृष्टमुन बतलिते वरो एरकल वारलिगे कलेक्टर वातोर मरी निम मनेकन माग बतल आयनैते ओनिगे तच्चुकुनि जाग मावा अंदु निम बतल कींति माग केमिंजुकुनिते कसके और बतल इतोरिते वे राजू साबुन वेस्तो निम बतल कींतियो कीमु बती निम कुमराम भीमु इतके बेंद बगमंत नन जोड़ेगाड सोंदपर उन बगमंत अंजुकुनिते ನಿಮ್ಮ ಸರಿ ಸೀತೆ ಕುಮ್ರಾಂ ಭೀಮು నీకు ತುಹಾನ್ ತುಮ್ ಸಾರಿ ಇತ್ತೋರು ವೇರ್ నీకు 8 రోజున టైం ఇత్తోరు 8 రోజున ನಿಮ್ಮ బతల్ కింతి కీమ్ ఇత్తోరు 8 రోజున రూప వీరు కుమ్రాం భీమున్ తచ్చగ దోస్తర్ బగా నేను बगा दोस्तटू सर कलेक्टर चौक सोड़ी था इनके बत चौक वाता कुमराम में मोट बतल की इंतिटो नमोटू और एसपी साहब और मेड बतल की इंतिटो सूडटे नेड कुमराम भीमु चौक की थे मरी कुमराम भीमु माक सीती बती माक वाड़कले तुमले जाग बगमंत अंजुकुनेते ಇದು ಡೇರ್ ಸಂಸ್ಥೆ ತಗ ಊರು ಕೋರ್ಟ್ನಾಗ ಸಂಜುಕೊಂಡು ಬತ್ತಂಗ ಪೈಸಲಂಗ ಆತೆ ಓರು ಪೇಂದೋರ್ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಬತ್ತಲಿತ್ತರು ಈಗ ನಾವ ನೆತ್ತೂರ್ಮಂತ ನಾವ ಶ್ರಮಮಂತ ಇದು ನಾ ಸಮಾಜನ್ಕು ಇದು ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಆಯನ ಬತ್ತಿ ದುಸರು ಸೊನ್ವಾಲ್ ಸಿಲೆನ್ ಜೊತೆ ರಾಯ್ ಸೆಂಟರ್ ಸೀಮಿತಕ್ಕೆ ಅದೇನು ಕಲ್ಪಿಸಿ ಒಂದು ಎಕರ್ ಭೂಮಿ ಇತ್ತು 4 ಸಾಲ್ನೇ ಕೀತಕ್ಕೆ ನೇಂಡು ರಾಯ್ ಸೆಂಟರ್ ಆದಿಲಾಬಾದುನ್ ರೂಪಮಂತ ನೇಂಡು ಇದು ಕುಮ್ರಾಂ ಭೀಮು ಭವನ್ ಅಸಲ್ ಜೀವತಗ ಕುಮ್ರಾಂ ಭೀಮು ಭವನ್ ಇಂಜೇಮಂತ बती तेन मला बतल माइग्रेट की तेरू आदिवासी भवन आदिवासी नहीं राज्यांगम नगसिले नीकु बदे संविधान तगसिले नीक बदे विषय नसिले निम रिकम आदिवासी इंजरे बोरे रिकम आदिवासी इंजरे वोरू सर्टिफिकेट तेंते नन ओनको ₹1,00,000 डोनेट सीका वोरू वट्टी आदिवासी इंजरे सर्टिफिकेट तेन नोटे नन ₹1,00,000 डोनेट सीका इतके वोरू गोंडा आदिवासी इंजे तेंडवा पर्दन आदिवासी तेंडवा तोटी आदिवासी तेंडवा कोलम आदिवासी तेंडवा वट्टी आदिवासी तेंडर तेंडनूर बतल तेंडोर अदेन साटी आयोंगा दंदना संजुकुन नमोटू आयोकने माक अचोर पेरसा गोष्ठी वायो माक जनजाति इंजर मनंतदिन ते माव जनजाति आई माव राज आई नेनु कुमराम भीमु बतलितोर मावा कालने नमोट तिरने मा नाटे माव राज इतोर माव नाटे माव सरकार इतोर अब सरकार नेंड एवनल ताक्सेर मंत बदू पंचमुट्टी नेंड पंचमुट्टी तुन विडिसी बत्त येसिले पंचमुट्टी बतल मंत बोरे पुटनूर्ते मोडकोया अंतेर बोरे बेरसन इरते अक्षदा वाट अंतेर बोरे शांत इरते तोड़ी वाट अंतेर पंचमुट्टी गोष्ठी मूंद मंत तरवात पेन गड़ता बतल मंत बोरे बर्मीन तुंग तोड़ते बेटी वोयना बोरे सात उरते तुम वोयना अनि वर्वगड़ता बतल मंत मावा वेदल को पुराणल बोतिगा वेहवल इरबोरू वेदवासी पुरोहित प्रधान सिल्वे सोत्तेके उंडेवरोर बोरू बिरदाल वीर वेहवल नोड ऊरू ಇದು ಸೊನ್ವ తర్వాత ರಾಜ್ಗಾಡಿ ಇನ್ವಾಲ್ ಬತ್ತಲ್ ಮಾವ ಬತ್ತೈ ಟ್ರಪ್ಪು ಮುಪ್ಪು ತುಂಗ್ತಕ್ಕೆ ರಾಜಲ್ ಮೊಕ್ಸಲ್ ವೆಹವಲಿ నేను రాయ్ సెంటర్గా జాగతామంత ఇవి సందోను నేను ముట్వ పోయితే మా గురు నేను ఇందుకే మావరు వినాయక్ మహారాజ్ మంతోర్ और इनके और बतल इनके आध्यात्मिक रूप में मंतोर बते और बदनग संजय मंतोर मल्ला गोंडी धर्मतुन पुयना इनके ओनर गुरु बोर पांडिकुप्पल लिंगालु నేను సందీర్కు బతలు ఉంది జనవర్తుని ఇర్తోరు ఉంది పిట్టెతుని ఇర్తోరు ఉంది మరతుని ఇర్తోంది మాయనని ఇర్తోరు అవే నెరుస్వల్ నేడు బోనా కమ్మంత మా గురునామంత నేడు ఏడు అని సియు బార పారెండ కడ కోయపేన్కితే బార జ్యోతిర్లింగాలు కాందు ಅವೇಕನಗೆ ಏಡು ಗಿಂಜುಕೊಂಡಿದ್ದೆ ಓನು ಮಾ ರಾಜು ಸಾಬ್ನಗಾಯಿ ನಾಗಾಯಿಗೆ ಬೋನ್ಗ ಗಿರಾಯಿ ಏಡುವಿರ ಗೂನೆಮಂತ ಏಡುವಿರಯೇ ಇತಕ್ಕೆ ಇಂದಕ್ಕೆ ನನ್ನ
ఉంది, నా యాల్ 2, నా బాల్ 3, నా ఆజీ 4, నా తాదో ಸಿಯು, ನಾ ಕಾಕೋ 6, ನಾ ಅಕ್ಕೋ 7. ಇತ್ತಿಗೆ ಬೋನ್ ಸೂಡ 7 ಮಂತೈತೆ. ವೀರು 7 ಬತತ ಪೂಜಕ್ಕೆ ಇತ್ತರು ಪ್ರಕೃತಿಗೆ ಭೂಮಿ, ಆಕಾಶ, ವಾಯು, ಧರ್ತಿ, ಜಲ್ ಇವು ಸಿಯುಂಗನಿ 7 ಮೀರೆ ಮಾತೆಗೆ ಬಚ್ಚಲೆ ಅಂತ 12. ಈ ಭಾರತ నేను ఈ భారత్ని సియునుని పీసిన ఇవి సియుం బొట్టానికి ఇస్తారు, ఇవి సియునుని పీసిన మాకు సియుం జాతికి ఇస్తారు, ఇవి సియునుని పీసిన నేను మావ సంఘం మంత राजगौड़ सेवा समिति वाल मनता बसके बुद्धि मावा खराबासेर मनता यो असके बतल केतमु मागा नियत खराबासे मनता जरे सूड़ा निमेटु पटडूर बोर मंतिडो जरस तुंगट इंजरे मेसराम सोमजिनु अनि रायसिडम जंगुनु पुरका बापुरवनु वेचिकुनु नेडु बदल की मड़ाता पटडूर संगमुन तैयार कीवलाता मचलिरुन वेची मदी रामचंद्र तुन वेची मचरा संगमुन तैयार कीवलाता आणि वेडमरामून वेची टोयटर संगमून तैयार कीवलाता आने उंडे बोर मंतेर पूजार कुनु इतके तेकम भीमु ऊरुन वेचुकुनु वीर कीवलाता ते नेडु मागा बतल ताक्से मंते नकली ताक्से मंत नकली आयवकने नमोड कियना नेडु कुमरम भीमुन तोडो 7 ओर बोरू మా ఊరు 15 మంది మంతే 4 ते सगनूर ते अವು ಜೆಂಡನು ದಕುಸನ್ ಸಾಟಿ नेडु वेन बाम दोस्ने रातेर नावा ऊर खराब केतेर उन्हें माऊर बोरबो येदुतुर ऊरा केतेर बाती नमोटू किस्मत माव मते 12 दरवाजन रूप मत्तेगी साकोमु सिल्वे सोते सिल्लेतेर नेन माऊर मंतेर आदिवासी नायकुलकु इगे मिमेट आयविड बत्ती बूयतलीर मंते ऊर बतल कीते तीर्मानते मळवी राजुन रोतुन दुनुसना सिडमार्जुन जक्कना उंडे और कोटनगा भीमराव जक्कन इंजरे इन तीर्मानाल की तुरूर मंतेर नेडु राजकीय बतल ताक्सेर मंता नाक वेहटु राजकीय बतल ताक्से मंता नेडु कोटनगा भीमराव मन मिनिस्टर आतोते ओनर तमुन जकतेर ओन रोतुन दुंडुस्तेर नेन गोड़म रामाराव मिनिस्टर आतोरिते ओन रोतुन दुंडुस्तेर ओन कीतेर मडवी राजु नेडु आतोरिंजिते ओन पातेर ओन वाउर्तुन करप कीतेर नेडु मडविराजु वे तैयारते वेन जगने तैयारते नेन बोर ऐके रेड्डिन रोतुन दुंडोस्तेर सिल्वे सोते प्रेम सागरता रोतुन दुंडोस्तेर कि सिल्वे सोते उंडे बोरे असदुल्ला बोने रोक्कुन दुंडोस्तेर बोनान दुंडोस्तेर इतके तेनगा ऊर्कुंदी कसरा पुट्ता मा ऊरुनु बुडिकियन साटी कसरा पुट्ता तान मा वेद शास्त्र तगा कंदी कपाई पुल मेजवान एंतेर कल्लू उट्टेकेने वीर केंज अंतेर कोयतुरिंजी कल्लू हुनेन करीतेर तेके मोटू कल्लूंजी कुन यादी तगर्ताड कल्लून वाल माक सापेन मंता नेड जंडा चढ़ी कीनेके नेलेन पोर्द मन्नल वेरी नमोट सत्यनि यत्ने मदंतुम तोकोंड मदंतुम इंजर सही कीतेर अनि नेड लपंगी वर्तमंत नेड यादी तगर्तुर ऊरू कोयतुर अर्तटू पटडूर अर्चिलूर पूजर कर्चिलूर टोयटलीर अर्चिलूर मचलीर अर्चिलूर सार्पे सगतुर्गिर अर्चिलूर ते अद्दु तान नेडु वेहवाड साटी बोर जिम्मेदारी येतना पांडिकुप्पल लिंगन जिम्मेदारी मावर विनायक महाराज येतना ईतुर माव गोंडी धर्म गुरूर तयारायन भूमकालीर तयारायन भूमकाल इते भूमालकल भूमित मालकल ई समदोमंत माव समदोमंजिकुनगे बतल कीते नेड सूरोजी महाराज सानल वेरी उंदी पाटवार्तो गोंडी धर्म डगूर मातारा माव बुदीटे बूडे माताड्रे बगा बूडे माता अವು समदोनो नम्मडी तयार केसुकुन नेड बतल कीतमु इग्गे एवनल एवुस्तम ते नेड मडविराजु नेड नाक बतलाता नेड राष्ट्रंनाग नाक काम अवसरम अर्थ अदेन साटी नन्नु ओनु रिक्वेस्ट की सेरमंतन बतलिते नेडु राष्ट्रंना बाध्यता येतनिते ओन नन्न बते करुस्वली सिले नन्नु ओन बते सीवल ओन सिरापुंदी संतकम माक अवसरम अंत नेडगा कुमराम भीमुना हैदराबादुन रोपो मोड़ बोरे संजुकुन बगन लाड्जिंग ना मोग्जिंग ना मानवाकने अगागिर कुमराम भीमु भवन तैयार कीतम नेड माव बत्ताई मने उंदी पेरसा मीटिंग तैयारायनिते नेड इगे बहनु जागतुन पुडुसी नेड वडकलेन माकु जागा तैयार कीतोरो हैदराबाद ना बिल्डिंग नागिर माकुन वडकुसन साटी वीर मुवीर ब्रह्मा विष्णु महेश्वरी तप्पिन वीर मुवीरु इनके वर्किंग प्रेसिडेंट वेर प्रधान कार्यदर्शी वेरू वेन इदके निमेड समदिरु ओनगिर अधिकारम सियाना कन्वीनर ते वीरू
వేరు వేస్తపిన వీరు కేంజ్వాల్ నేను ఒక మంతోరు ఎస్పీ సాబు ఉరికి జర నాదాత్ వికలాంగుడు ఆతాడు మోటు అనుకో రాజు సాబు నమ్మడు సపోర్ట్ మందుకో నేను మావ ఢిల్లీ తలకి గల్లీ ఏమన్నా మావ గోష్ఠి తాకన నేను ఇక లొల్లి కీంతారు ఇవి లొల్లి వట్టి గెటంగే ఇవి వట్టి లొల్లి ఈ గెటంగే నేను బతాలు మావ కోయ గోష్ఠి తున్ పియాట్ रोता गोष्ठी दरोटा विड़वा नाटना गोष्ठी शिव विड़वा जाति रीति तुम मरुवकने सोत्ते मोट ओरिजिनालिटी बताल ओरिजिनालिटी నేను కులం సర్టిఫికేట్ సియాలని చెకునితే నాట్నోర్ పాలల్ సంతకం తుంగన और कल उंजी संतकम तुंगतके నకిలీని బోర్తా తప్పు ఓర్కిన మోట్ సరే నేను కొన్ని విషయాలకు నమ్మడు భారీ వడకలు ఇమ్మంతా భారీ వడకంగా ఇమ్మంతా నన్ను ఓపెన్గా వడుకుతాను బతలు వడుకుతానన్న ओपेनगा ऊर बूरा अंदिरो बाम को दोस्त वालीरू बोरे रेड्डी ना दोस्तेर की राव ना दोस्तेर नन चैलेंज किंतन ऊर बतल किंतेरू दोस्तेरू तो सिलूर ऊर थोड़ा आयो सोन्नो बती बतलिते मावरून कल्लूची करूम कीसी मावूर मर्यादते कीसिकुनु నేను హిన్ కీంతేరు నేను బతల్కి తొమ్ము నేను బొమ్మడు గరీబ్ మంతాడు బతలిಗೆ వేడు సార్ గరీబ్ మంతాడికి సిల్వాట్ మూడు భారీ గరీబ్ ఇన్ కడ్వే నేను సాటి నేడు केसीआर तोड़ो डहा जोका घाट होती तनवनगा और मार इनके प्रभाकर सार मंतोर और राजकीयंगा मुड़ बतल की तो नाव पोस्टू मड़वी राजुन सीतन और पोरो बतल वड़तरो सिड बतल वड़तो माइनस आतोर मल्ला देवसौर केसलापुर मावा इनके जंगोबाई गिर मावा बुद्धि ಏನಾನೈತೆ ಬತ್ಪೇಂದ ಪೂಜೆ ತುಂಗನ बतपेंदा पूजा तुंगना जंगोबाई तुंगना నేను जंगोलिंगो दीग संजरे तैयार की तो बच्चों केस कुन माहतो हूँ जंगोलिंगो दीग 10,000 केस कुन माहतो 10,000 उड़कुन पिटेन दात को कींदी నేను వీర ఆశీర్వాదనగా తయారవుతా నేను గోడం రామారావు భీమరావు సాబ్ ఉండే బోర్ మంత్రి నేను అద్దెన తయారు చేసి నేను మొడ్డగుకి వాతూరు ఊరు డగుకు నాకు వేహట్ ते नमोटू बतल कीवल मनते निमे डिप्टी तहसीलदार मत्ते रिटायर आत्पद भगवाती मला समाजम नगवाती నేను జడ్పీటీసీ మత్తోరు రిటైర్ ఆత్పద భగవాతోరు సమాజం నగ ते समाजम डगूरकी ऊर डगुకు ते तेनगा टेक्निकल पाले నేను బచోర్ వడకవాయర్తే నేను వకీల్ వడక పర్వమున పోరాటం నందలే హైమండార్ సాబ్ వాసి రిపోర్ట్ తయారు కైతే నేను రాయ్ సెంటర్ పుడతా రాయ్ సెంటర్ కున్ తక్కువ సాటినే ఇది పుడతా ఇవేకున్ మీరు కీసి సొనవలి సియ్యం సంఘాలకు మంతా తర్వాత ఉద్యోగ సంఘాలకు మందను సిల్వసొత్తుండే బతంగే మందను బవే మందను బతి సమదో తేన్ పజటంగే అదన్ సాటి పడనాత సంఘం ఇంజరే సొనవకనే తేన్ మున్నేవం ఇతకే నేడు నంగ వేస్తన్ మావ ధర్మ नमा बोमी तुन तैयार की पैसा चाहिए बोमी मरा तुन काल करते मरा पैसा चाहिए पीटे तुन काल करते पीटे पैसा चाहिए जानवर तुन काल करते जानवर पैसा चाहिए तेने करे माता गोष्ठी तुर बतलिते धर्मार्थ काम मोक्षाలు ఇస్తారు నీ ధర్మతున్ నిమ్ నెరుసా నీ మరిమియ నీకు సుఖనే మందార్ అని నీకు ಅರ್ಥ ಆಯ್ತಾಗ ಪೈಸವಾ ರಸ್ಕೆ ಸುಖನೆ ಮಂದರಿತ್ತೆ ನೇಂಡು VTD ಐತೆ ಪಾಲಿಸಿತ ಸೊತ್ತಕ್ಕೆ నేను రాజు సాబ్ మంతోరు నేను జోడేఘాట్న కుమ్రం భీమున తయారు కియన్ సాటి అంటే ₹1,00,000 దోస్తారు నేను సమాజమున్ సాటి సాక్రిపాయ ఆసి తుంగోరు బతాల్ తుంగంతరికి తుంగోరు ఇతకే ఉసిరెల్లి వాంతేరు ఊరుకున్న నమ్మ దోస్తి వేరు నాయకత్వం డగుకు నాడి నాకును ముందు కూటన ఓయవలికి నావురు అదేం సాటిಗೆ उत्ते नाल्वीर तेत्ते नाल्वीर नन्न नाल्वेन सगतो नन्न गर्वंगा वेहवाल गोष्ठी मंतवती नाल्वेन सग ऐते नाल्वीर इनवाल आयो नाल्वेन सग सेवेन सग सार्वेन सग एडवेन सग नाल्वेन सग मीरे मातकेने ई समदो अंत अदन साटी नेनु राजगोंड सेवा समिति पूर्व चरित्र मीक वेहतन पूर्व चरित्र वेहतन इदु चरित्र तुन नेरुसवल्ली नेनु बोर महग ब्रह्म विष्णु महेश्वरी तपिन वीरिगे मुवीर मंतेर इतके मरतग आकी मदनु मरक पेरसो मिनिस्टर मत्तोर सारी विज्जांद विज्जा नीकु नी विज्जांद विज्जतु निम बतांकिंति कीमें जकुनितगे बतंगो बानो कीते नेंडु लाखों माइनली तैयारातेर बति बतलाता सियु सूत्रज्ञ जिर्क्सिमंतेर सीवाल येतवाल तरवाल वोयवाल उहवाल तिनवाल आजके वरु कडेमनोर नारायण रेड्डी कहते रे ఆయనకు
బోరు మినిస్టర్ మొత్తం చూడ ఓను ఆయనకు చెప్పురు ఆ రెడ్డికి ఈ భీమరావుకి టికెట్ ఇస్తే గెలిపిస్తాము లేకపోతే ఓడి కొడతాం ఇస్తే వేణు ఓసుకున్నా అరే చెన్నారెడ్డి ఈయనకు టికెట్ ఇస్తే మేము గెలిపిస్తాం లేకపోతే లేదురా ఇంజరీ తోతే మలుతాం ఈయన తచ్చుకుని ఇస్తే ఊరు హాన్ డామినేట్కి ఇస్తే టికెట్ वात पद माँ श्रीराम भीमराव उंचाड़ी कहते इन इन कुर्ची वारते इन उच्चुदाम ते वेर नन्न मोड बचे टिकेट कुन साड़ी सत्ता के सीचीलू अदे साड़ी मोड बतल कितना ऊर सोनी मा पंचमुड़ी तो तैयार किया ने राजगौड़ सेवा समिति ऊर बचवीरो वान तेरगा ने जोड़ेघाट ऊरा ताकर बतल बोना ताकर केसलापुर ताकर कुमरम भीमुना रक्तम नागा निंची मंत काबाटी गली से लेके ఢిల్లీ तक నేను బాగైతాగా కుమరాం భీమున్ ఫోకస్ కిసి వాడిస్తాం నేను పాండి కుప్పల్ లింగాన్ ఫోకస్ కిసి వాడిస్తాం నేను తొత్తలు ఇన్వాల్ గోష్ఠిಸಿಲ್ಲ ఒరిజినల్ ఆయవాల్ నకిలీ ఆయవాల్ మా కల్చర్ తగమంత ఊరు మాకు బతే సర్టిఫికేట్ ఇవ్వాల అవసరం సిల్ల నమ్మటే ఊరికి సర్టిఫికేట్ ఇవ్వాల అవసరం అంత తేనుగా కొన్ని ఇబ్బందులు మనంత నాగిరి బచ్చలే నా రోన్ ఉంది దహ జీవాన్ సొంజి పో నేను మావ గాది తగుచ్చి మంతాడు బదో కిరాయి తాయో నేను మావ గాది तुम మాకు తయారు की तोर बोरू बोरू मड़वी राजु सब ओन పొరల్గి రాజు ఏ మా కోయితురగి రాజు అలేంది కాటు నేను ఇది తయారు చేసి తోర్ ఓన్కు బోర్ మళ్ళా